यार ये मस्करी गरी में जुद्द ना क्या साजबाज में जुद्द हो जिंदगी कितना है अल्लाह छत्तट याद है अल्लाह ओ अल्लाह छत्तट याद है अल्लाह ये अल्लाह लेकिन इतना तक दी खड़ा तीन चार क्या मार दिया एडो चलिस किया ना ओए लाला बेचारी मिल के साहब ला फेट बुरी आश ओ गल्ला ना हाला बदिया यहाँ तेल और अद्दा आज तो एडो वो रोटी गई लेकिन ना होंडी लग रही डेमा का इस्तेमाल करो था और कहना सास गमासन ना उन्हें जोड़ा तो बेची थी यहाँ जा हम और बोले यार ये मस्करी गरी में जुद्द ना क्या साजबाज में जुद्द हो साजबाज में जुद्द हाँ चलो ठीक है मस्करी आपको ऐतियो पसंद ना सर जाइंदे 500 टिया उधर लागे इते की हौस आयो इधरे सातु लागत दे बड़ा 500 टिया दसना हां थोड़ा बिस्सा वाला तो टिया ने तू यहां तो टिया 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 कर हां बड़ा की बिस्का वाला टिया ना दे दत्तले बिसिन लाया हा गोइन हां रखेंगे इधर बड़ा हम गोली वाले अस्सलाम वालेकुम इदरिस केंगरार अल्लाह से अल्हम्दुलिल्लाह बहुत किदरी भाया अच्छा इदरिस এখন হতাশ আছে বাজি এন্ডিল্লা হতা হতে মাই ফোন দিয়ে বার হওয়ার থাকে মানে একখান হতারে বার গায়ে থাকে ও আল্লাহ আরে শুনে আসলাম বেড়ি কি হন্ডা হারা দিতে চাস না সলিম ভাই কেন আছো ভাই একলা একলা বই দেখছো আলহামদুলিল্লাহ গমাসি ভাই ও না কি হইবা তোমার তো কেন হতা ফুসালে তোমার হর ভাই হ না ভাই কি হতা হ না চাই না শুনি চাই সলিম ভাই মায়া ফানি মাতালা না মরতানি মাতালা ভাই এখন হতা হস হয় মায়া ফানি মাতালা না মরতানি মাতালা মায়া ফানি মাতালা ভাই মায়া ফানি अच्छा ठीक है তুমিও ভাই উল্লা ফুল্লা কা হতা হর ভাই আরে উল্টা হতা কেলা হইতাম ভাই মায়া ফানি হিম্মতলা নলে তুই একখান স 1,500 টিকা সিসরে 150 টিয়া দি মাগিবর হিম্মত কিয়ান সিরিক মায়া ফানি তো আছে মোর ফানি হনদিন মাগি না পারি